महीना में तो जानबे करो कि केकरो कलसा उठावे रहा है, देवी गंगा जी से मट्टी लावे रहा है, कलसा बैठावे रहा है, नौ मैया के अपना पूजन कर है अपना घर में देवी दुर्गा के। तो बेचारी सास के हल्किन की देखा बहू हम जा रही है गंगा जी और कल चैत भी अथी भी हो, बाँस भी कटाना हो और उनका धाजा भी करना बजरंग वाली के दिन भी हवा। तो कहल कही कि देखो माता जी माई अपने तो जा रही है गंगा जी, ठीक है न। तो जितना मतलब कि एक दने फल फलहार सब रखल हल आ एक दने चावल के आटा और मीठा रखल हल। तो चावल के मीठा रखल हल आ वो रोज दिन ना वो पुतोहिया ओकर खाना बनावा हली ना, तो रोज दिन चीख के देखा हली छोलनिया पर कि नीमक देली है कि ना देली है, सुन लो। तो वो बेचारी समझा के गए कि देखा आज के जूठा कुठा ना करना है, हम जा रही हो गंगा जी, हम कलश बैठावे ला मट्टी लावे जाई थी आ तू बढ़िया से घर द्वार देखिया। आ जितना गुरु बहन हलथिन ना तो आज ओकरा सिर्फ चर्चो है, मतलब 3 कुछ हो रहा है। तो कल की ठीक है, तो ससुया बेचारी गेल कल की बहू हम समझा के जाई थी हो, जूठा कुठा मत करिया। और कहीं आज तक बेचारी देखलक अपना आँख से ना। बस जौन दिन जैसी गंगा जी जाए के नमन लेके और चढ़ैले हली सब्जी, बस छोलनिया चलते चलते ऐसे चीख लेलक। आए गे चटनी का कैलेंगे, ये माँ जी आज हम ना चटली, हम रोज चाटा। ताई है रोज तू चाटा आलू तो सबके तो तू जूठा खिलावा आलू, एक मतलब कि सबके तू जूठा नहीं खिलावा। तो ना मम्मी जे देखा ली कि निमकवा देली है कि ना, तो ओकरा नाम रख दिलक अपना बहू के चटनी। तहिना से उ तरकारी सब्जी चाटलक, चटनी धैल लेलक। कल के कि ठीक है अब तो हमरा चटनी से डर हो गेल, अभी तो भगवान के हम भोग लगैले ही सब कलसा ला रही है, इन्हें हमरा भगवान के धाजा जी गरावे ला है, अभी सब कुछ भले नहीं जूठा दे। जितना गुरु बहन हलथिन कहलखिन कि ये जी तनी देखिए हमार चटनी के। तो कहलथिन के चटनी हो, तो हमार पुतोहिया हो। तो बेचारी देखे सब कोई और सब कोई गुरु बहन अपना बात करे लगलक। आ तले वो मीठवा इतना चौड़वा के आटवा लेके अब भाग गेल। अब ओकर गंगा जी से सास अयलक तो कल कि सब ठीक है ना, तो हाँ जी सब ठीक हो, अब हमहूँ चलबो गंगा जी, तू तो चल अयलू अब हमहूँ जाए। तो कहलखिन कि ठीक हो जा तो हूँ। तो कहलथिन ना कि जल्दी से आई है, जितना गुरु बहन हाथ तू हम लेके गेली हो तो हूँ सखी सहेली के ले ला आ लेके गंगा जी चल जा। तो जितना अपना गुरु बहन के वहू कहला कि चले ना बहन हम हमारे साथ तो नहा के चले ने, हमहूँ चले। सब कोई नहा के गंगा किनारे पर सब अपना गंगा जी के पूजन कर लेलक, सब अपना आशीर्वाद मांग के दाया मांगे थे। आ वो का कैली की थी डुबकिए लगैले है। अब का कहे तो सब गुरु बहन कहते थे ना कि ओकर ससुया कहलक कि चटनी के हमारे ले लें हैं और वो चटनी है चटनी डुबकिए लगा रही है, का बात है भाई। तक फिर डुबकी लगा के कपड़ा उपड़ा पहन के कल के जा तो नहीं समझ तले पूजा कर लगन, हम पीछे से पूजा करबो। तो जितना गुरु बहन हलन पूजा कर लेलन। आ एगो इतना विशाल काली माई के अथी हले मंदिर हले विशाल एकदम। गेला कि सब कोई पूजा करके आ सब ठारा है कि बेचारी के ले ही के न जेबे। तो कल कि ये जी तू निसन रहा ना बढ़ा ना हम जाइबी ना। बस का कैलक कि ना कखिया तर से मीठवा और अथिया निकलल के आटवा और लिट्टी लगावे लगले ओजे परून। तब माता के ओजा परून जल्ली थले, कपूर उपूर जल्ली थले, दीवा इतना घी हले रखल, घीवो लिए सब दीवा बुआल बुता उता के आ ओजा गंगा के किनारे में इतना गो कोयला हले ओकरा जोड़ के आ लिट्टी लगावे लगले। तो काली जी के तो जानबे करो कि देख रहलथिन हल, वो तो काली जी देख रहलखिन हल। तो कहलथिन कि ये काली जी कौची हमरा देख रहा है, हमरा देखा हो जाई देखी था ना जूठवा तोरा खिला देवो न तो जिभिया अपन भीतर करला। तो काली जी आओ जिभिया बड़का वो निकाल देना। तो कहलथिन कि ना तू का सुनाई देव तो खाही ना, बस गेले आओ लिटिया हुनकर जी हुआ पर दे दे। अब तो काली माता जे भंग कर एकदम निकल गलखिन हाथ में अथी लेके। अब कहलथिन कि अब हम एकदम ये अथी के इसको उजाड़ देंगे, ये हमको जूठा खिला दिया। बस शंकर जी बीच रास्ता में हलन, शंकर जी हलन। तो कहलन कि हे शंकर जी जूठ चटनी कहल कि देखू तो बड़का को घरे अली नहा फीच के। तो कहल कि ये जी ए सास मैयो
आ गुरु बहन आज एकदम देखू ना बड़का के जग हो रहे वहाँ बोलाहट है भोला बाबा के, जब भोला बाबा ना जा रहलथिन है तो कहलथिन ना कि तू जा देखू ना काली जी हमरा गेद रहथिन तो कहलखिन कि आएंगे चटिन तू कुछ कैली है का, तो ना हम कुछ कैलिए ना, इतना गो लिट्टी लगैली हुनका मुँह में हम खिला दिलिए। अब तो लिट्टिया खिया देनी तब का कर में के चटनी अब ले, तब फेन गलन त काल जैसे ही रास्ता से निकल गलन त काली जी करेजवा पर लतवा धर दिलन शंकर जी, तो जिभिया तो वो तो निकाल ही दे हथिन। तब कहलखिन कि देखा ये तो सब रोक देलक, अब गेले सबके कहे, फिर घरे गेले कहलखिन कि देखू ना जे काली जी शंकर जी पर लाती धर देलथिन, जे काली जी तो जीभ निकाल देलथिन कि हम भब्बू तू भैंसुर। फिर गेलक तो कहलखिन कि देखलू ना अब हमरा से सब कोई डरा है, काली जी भी डरा गेलथिन आ हमरा से सब शंकरो भगवान डरा गेलथिन। तो कहलथिन कि कैसे डरैले, चला तू हमरा तनी बतावे। तो गेलक सबके लेके, कहलखिन काली जी देखा ये जा लोढ़ा या सिलौटी दोनों धैलो कोना में तोर पीछे, जहाँ लोढ़ा से मारबो ना तो तोर जीभ भीतर हो जात। अब तो काली जी अपन जीभ के भीतर कैलन डर से। तो कहलखिन कि देखा, तो ससुइया कहलकै कि चटनी कहा हलू तू अपन पुतोहिया के, देखा जब देव धर्म एक से डरा गेलथिन तो यही कहे आज से हमरा पुतो ना मानिया भवानी कहिया, दुर्गा भवानी हम महारानी हियो, आज से तू हमर लुतर खोलने वाला लक्षण मत करिया। जय श्री गुरु महादेव की जय।